हवय कि नहीं हे यार। अरे होही ना छोटे, कहाँ जाही यार? ए मोर भाई डम्पलास, अरे कति हस यार? अरे टूरा पी पा के सुत थोड़ी दिस रे छोटे। अरे मैं का निपोर कहंव यार, अब ओहिच जाने रे भाई, तिहार बार ला जादा मना डरिस का टूरा ह यार, हैं? रे, अरे निकल ना रे, हवस कि नहीं हस रे, बता दे रे तैं मोला रे। अरे मोर भाई हो, कैसे यार, का हाल चाल? अरे कैसे आवाज लगात ह मेरे भाई? अरे तिहार बार में तो ध्यान नहीं दिया, बिहान दिन कैसे ध्यान देत ह यार? अरे गलती हो गई रे। ऐसा क्यों? जो तोर से का गए ना मन। अरे अइसने बात करथे कोनो? का रे मोर भाई, अइसने बात करबे त है यार। अरे एक तो तोर हाल चाल पूछे आए हन, अउ ऊपर से हमी मन ला ताना देथस। अरे कैसे मजाक करथस यार? अरे मोर भाई हो तुमन यार, अरे यार काबर तुमन नाराज पात ह मेरे भाई? अरे मुँह कान ला झन सुकसुकावा यार। अरे दोस्ते यार न मन, अरे कैसे मजाक मेरे भाई? अरे बने करा आ गए यार, आवा बैठा। अरे देखत हस रे छोटे, ये तो हमी मन के हंसी उड़ात हे रे भाई। अब देख ना एकर दांत निपोरई ला तो देख, ऊपर से हमी मन ले कथे, कैसे सुकसुकाए हे, ये कोई बात होथे यार छोटे? बता रे भाई एला। मैं नहीं रहंव यार, ये अलग आदमी हे यार, हैं? ये दोस्त हे निपोर। नहीं, तैं च बता ना चंडोला के आत्मा, देख ना, अभी भी दांत निपोरे च हवय। अरे अच्छा है यार, ऐसा ऐसा दोस्त हो, का बताऊं मैं यार, हाँ? अरे यार, ऐसने दोस्त होथे यार, ए छोटे, चंडोला के आत्मा, अरे कैसे यार तुमन यार, अरे थोकन हाँस का दे हे यार, तुमन तो रिसा गे, अरे मोर भाई हो, अरे ऐसे मुंह फाड़ के तुही मन तो देखत ह यार। अब फेर कुछु कहि देहा त फेर नाराज पा जइहा तुमन यार, हैं? अरे अपन दोस्त यार से मैं हंसी मजाक नहीं करही त काकर से करही रे पगला हो। अरे मोर भाई हो, नाराज झन होय करा ना यार। अरे मैं तुमन ला बढ़िया बढ़िया शायरी सुनात हूँ, समझे ना? अरे तिहार बहार के तो खाना पीने च बस यार, हैं? अब काहे निपोर, खाओ पियो, ई तिहार हो गए हे आजकल, त भला लगे हे तुमन। मैं तुमन ला अच्छा टाइप के शायरी सुनात हूँ, सुनो मेरे भाई। हमन ला निपोर नहीं सुनना है। अरे लेकिन मोला तो सुनना है मेरे भाई। अरे बता ना तैं ह यार, तीन हाल, चार हाल, पांच हाल, एकर मतलब का होथे तेला मोला तुरंत बता तैं ह। अरे छोटे, ये तीन चार हाल का होथे बे? अब ये नाचना कूदना बंद कर बोलो भाई, अच्छा नहीं लगे यार। अरे नाचना एक कला है, नाचना एक आर्ट है रे चंडोला के आत्मा, तैं का जानबे तैं ह यार। ये संगी ह कहिस दांत निपरो ह त तैं मान ले हे, लेकिन तोर बचपन के दोस्त छोटे बोलथे तैं नहीं मानत हस तैं। अरे काय आदमी हस यार तैं यार, अरे ऐसना दोस्त नहीं होना चाहिए मेरे भाई, कैसे मजाक करथस यार। दुनिया में बहुत प्रकार के आदमी अउ कैसे कैसे हे गोठ। अरे दोस्त, दुनिया में बहुत प्रकार के आदमी अउ कैसे कैसे हे गोठ, ओला तैं समझबे, ये समझही, मोर निपोर नहीं जाना है दोस्त। ऐसा क्यों? अरे छोटे, ये पगला का कहिस, कुछ समझ में आइस? अरे समझ के का करिहा तुमन, ये बतावा मोर संगी, ये समझ के तुमन का करिहा, ये बतावा संगी। अपन अपन घर जावा, महू ल सुते बेसा देवा, माँ कसम तुहर हाथ पाँव जोड़त हों संगी। वाह, वाह मेरे भाई वाह। अरे ऐसा शायरी न देखे हन न सुने हन। अरे छोटे, छोटे रे, अरे का सुकसुका के देखत हस तैं दांत निपोर ला रे यार, मैं शायरी वाला ला रे। मैं सोचत हूँ यार चंडोला के आत्मा, ये कौन सा टूथपेस्ट इस्तेमाल करथे? गधा छाप के बेंदरा छाप, लेकिन मोला पता चल गे भाई, ये डम्पलास टाइप के भाई है। देख तो मुंह ला कैसा फारे हवे, अरे ऐसे लागत है पूरा पृथ्वी ला ले जाही मुंह के अंदर में। वाह वाह, अरे वाह रे, तोर शायरी ऐसे लागथे दू हत्था लौड़ी दे कि मैं सुता दूं कहूँ। अरे छोटे, एकर मुंह ला कथस, अरे जा जो खेखेड़ मेखेड़ दांत के टूरा, ये का बात करही रे? वाह वाह शायरी, ये का बात करही हमन सब रे छोटे, हैं? अइसना अइसना तो बाबू रे, का बताई तैं तो खुद जानत हस तैं। मोर भाई हो, तुमन सो एक बात अउ बोलो, एक ठा शायरी सुनाओ। अरे तुमन मोर जेतका मजाक उड़ाओ, मोला फरक नहीं पड़े, काबर कि तुमन मोर दोस्त यार। अरे का बताओं संगी हो, कुकुर बिलाई बहुत देखें, का बताओं मैं आप मन ला। ए दोस्त, कुकुर बिलाई तो बहुत देखेंव मैं, का बतावंव आप मन ला। अरे सूरा बधिया भी बहुत देखेंव, का बतावंव मैं आप मन ला। लेकिन मोर ये दुनों संगी अइसना हे कि एकर तारीफ म अगर आगे बोल दहां त मारे पीटे लग जाही मोला गा। अरे माँ कसम रे चंडोला के आत्मा, ये तो फुल टेंशन देथे। अरे छोटे, टेंशन नइ ले रे, टेंशन मत ले रे, भकर भून ल छोड़, जाय जुआय दे। चल ले मोर भाई, ये शायरी ह दिल खुश कर दिस हमन के। ठीक है, चली यार। हाँ। अरे जात जात महूं एक ठा शायरी सुनाहां एला। अरे जात जात महूं एक ठा शायरी सुनाहां एला। अरे डम्पलास, अरे डम्पलास, हमन ल कथस तैं कुकुर, कुकुर, कुकुर अउ कुकुर बिलाई। हमन ल कहिथस तैं कुकुर, कुकुर अउ कुकुर बिलाई, लेकिन कुकुर के संगी भी होथे कुकुर। एला काबर तैं मोर भुला गे मोर भाई? अरे चल न गा चंडोला के आत्मा, अउ कतका गुस्सा ल निकाल के नाचबे कूदबे। अरे वाह मोर भाई, अगोरे तक नहीं दौड़ दे। ओ, ठीक हे, ठीक हे। अरे दांत निपोर ला देखत हस। अरे तैं बुलाबे तभो नहीं रुकन, तैं रुके ल कबे तभो नहीं कर। चल।